चलो रे मेरे नांदिया बइला, खुरदुक, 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 हट, खुरदुक, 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 खुरदुक। उड़ी बाबा, साला तुम लोग जानबूझ के टकराया है। हाँ, नंदिया बइला ले लो, नंदिया बइला ले लो। अच्छा अच्छा बइला लाए हों, मस्त रंग बिरंगी नंदिया बइला लाए हों। ले लो, ले लो, ले लो, नंदिया बइला ले लो। उड़ी बाबा, ये क्या है बे? साला कुछ भी बेचने आ जाते हो। ये कोन हरे रे भाई, विचित्र टाइप के मनखे। ये नंदिया बइला काला किथे तेला नइ जाने भाई। कस जी, ते नंदिया बइला ला नइ जानस गा? उड़ी बाबा, हम नहीं जानते रे भाई, ये क्या होता है नंदिया बइला? एखर ना पोरा तिहार के दिन पूजा करथे जी, मस्त ठेठरी खुरमी चढ़ा के पूजा करथे, ओखर बाद तहन चलाथे लइका मन हा। उड़ी बाबा, अब ये पोरा तिहार क्या है? देख भाई, ते बिहनिया बिहनिया ले ना मोर दिमाग ला खराब झन कर, मोला एकदम शांत दिमाग से बेचन दे। उड़ी बाबा, साला मैं दिमाग खराब कर रहा हूँ मैं? जब प्यार से बने पूछ रहा हूँ तो सोझ बाय बता ना बे। त ते पोरा तिहार ला नइ जानस जी? अरे नहीं नहीं, नहीं जानता हूँ भाई, तभी तो पूछ रहा हूँ ये पोरा तिहार क्या होता है करके। अब ये ला कइसे समझाओं यार, ये सारा पागल वागल तो नो हरे ना, जबरन के जबरन फेर मोर दिमाग ला खराब कर दिही, मैं नंदिया बइला ल नइ बेचन सकहूँ। उड़ी बाबा, अरे बताओ ना यार, क्या सोच रहे हो? अच्छा, ते एक बात बता मोला, ते कभू ठेठरी खुरमी खाए हस जी? उड़ी बाबा, अब ये ठेठरी खुरमी क्या है बे? पूजो रे सारा ला, ये छत्तीसगढ़ में रहि के पोरा तिहार अउ ठेठरी खुरमी ला नहीं जाने, गसकहूँ नहीं सारा ला। मैं नांदगांव में रहता हूँ, इसलिए नहीं जानता हूँ यार। त कइसे नांदगांव हमर छत्तीसगढ़ में नइ आय रे बोटर्रा? हाँ, आता है, लेकिन अच्छा, ये वाला ठेठरी खुरमी है क्या? इसके लिए एक गाना बना है यार, गा के बताऊं क्या? हाँ, गा ना रे सारा, तोरे गाना ला सुने ला आहूँ ओतना धुरिया ले। नंदिया बइला बेचे थोड़ी ना आहूँ, तोर गाना ला सुनहूँ तहन घर जाहूँ, हो गे मोर नंदिया बइला बेचा गे। कैसे जी, गाना गा के सुनाऊं क्या? हाँ हाँ, गा ना रे साले पागल, सुनहूँ तोर गाना ला, गा गा। वाह रे भगतिया अड़बड़, वाह रे भगतिया अड़बड़, वाह रे भगतिया अड़बड़ तीरथ करे, ठेठरी अउ खुरमी बर जीव अटके, तो ठेठरी अउ खुरमी बर जीव अटके। वाह रे भगतिया अड़बड़, वाह रे भगतिया अड़बड़, वाह रे भगतिया अड़बड़ तीरथ करे, ठेठरी अउ खुरमी बर जीव अटके, तो ठेठरी अउ खुरमी बर जीव अटके। ढिंग चपाक चपाक, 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 ढिंग चपाक चपाक चाक धुम। तो एक एक ठन बइला के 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 रुपया लगाए हो जी? 50 वाले हे, 70 वाले हे, अउ 120 वाले हे जी। उड़ी बाबा, 120 वाला दे दो यार। और मैं इसको चला सकता हूँ ना? हाँ, चला ना गा, चला, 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 चला। हुई, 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 हुई। ड्रुम, ड्रुम, ड्रुम। हई त त त, हई त त त। चलो रे मेरे नांदिया बइला, खुरदुक, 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 हई त त त, हई त त, खुरदुक, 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 खुरदुक। यहाँ दे बे चिंगू, तोर ममा ह तो तोर नंदिया बइला ल धर के निकल गे हे रे। अरे दादा रे, मोर नंदिया बइला ल लाहे रे, माँ कसम, अभी घर जाके घर ले निकाले बर बोलत हों। चल मेरे नंदिया बइला, खुरदुक, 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 खुरदुक। खुरदुक धुम धुम, खुरदुक खुरदुक धुम धुम। ए, ता, ता, ता। अरे कैसे नहीं रेंगता यार ये बैला ढंग से? कहाँ गा उड़ी बाबा, तुँहर घर अभी ले पूजा कर डरे हे जी, तेन में आहा नंदिया बइला ल धर के निकल गे हस। उड़ी बाबा, मैं तो अभी गली कोती घूम रहा हूँ बे, मैं क्या जानूंगा पूजा हुआ है या नहीं। आ त पूजा नी हो हे त नंदिया बइला ला धर के कैसे निकल गे हस जी उड़ी बाबा? मेरा मर्जी बे, मैं कभी भी लाऊं, तुमको इससे क्या मतलब? साला तुम लोग ना मुझे परेशान झन करा करो, नहीं तो मेरे बैला को तुम लोग के ऊपर चढ़ा दूंगा साला। रहा ले ले, कतना टक्कर लेथस ना, एक बार मोर बइला ला लान दे, तब बतावत हों तोला, कतना पावर दिखाथस ना। हाँ तो लाना बे, कितना टक्कर लेते हो, मैं भी देख लेता हूँ। साला मेरे नांदिया बइला पूरा 120 का है, क्या टक्कर लोगे बे? हाँ, तोर तो बइला ह माटी के नइ बने होही, ओ का कथे, रेती गिट्टी छर सीमेंट के बने होही। उड़ी बाबा, साला मेरा भी नांदिया बइला मिट्टी का बना है बे, लेकिन है दम तो लड़ाई करना। तीनों को तीन बार हराऊंगा, एक साथ हराऊंगा साले। ये बात मोर दिल में लगिस भाई, माँ कसम अब तो एकर खैर नहीं है। देख भाई चिंगू, तोर मामा रहे चाहे कोई रहे, ये हा सन्नाटा भाई संग पंगा ले हे। अब एला सन्नाटा भाई से सामना करे ला लगही। अब तो तोर खैर नहीं है रे सारा उड़ी बाबा। आओ ना बे, कितना टक्कर लेते हो, आओ मैं भी देख लेता हूँ साला तुम लोग को। अरे मामा, इखर सन मत लग गा, ये साले मन हरामी टाइप के हे। रुक जा बेटा उड़ी बाबा, अभी घर ले आत हों ठेठरी अउ खुरमी खा के, तब बतावत हों तोला। महूँ खा के आत हों भाई, तब बताबो एला। कहाँ ले लड़हू, मैं तो अपन नंदिया बइला ल मांगहूँ, तहन लड़त रिहूँ। बड़ आए हो साले टक्कर लेवइया, दूसर संग नी लड़ो, मोरे मामा संग लड़हू साले हो। बाबू गो। अरे तोला का होगे रे, काबर गोहार पार के रोवत हस? मोर नंदिया बइला ला मामा धर के ले गे हे, अउ पानी पानी में चलावत हे। मोर बर नवा बइला लेबे, मैं नी चलाऊं ओला। ओ साले ह ना परेशान करके रख दे हे। आ त तोर वाले नंदिया बइला ला काबर लेगिस होही त रे? हम का जानन गा, काबर लेगे होही ते? तुही मन लेगन दे हू, तभे लेगे हे। आन दे साले ला, आज अच्छा मजा चढ़ाहूं ओला। अरे का होगे रे, काबर रोवत हस? देख ना माँ, मामा ह मोर नंदिया बइला ला ले गे हे अउ पानी पानी में चलावत हे। ए टूरा के नाव लेके परेशान हो गे हों। आज दाई ल फोन करके टूरा ल लेगे बर किहूं। आ, आ, हई, आ, आ, हई। खुरदुक, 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 आ, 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 हई। आ, तेरे को ठेठरी खुरमी खिलाऊंगा, आ, आ, आ। देख तो दीदी, मेरा नांदिया बइला कैसा है? तोर हरे धुन चिंगू के हरे रे? वाह, ये तो मेरा नांदिया बैला है दीदी, मैं खुद लिया हूँ, आज गांव में बेचने आया था उसी के पास। लबारी मारत हे माँ, ये खुद मोरे नंदिया बइला हरे, अतेक मैं नी जानहूँ। उड़ी बाबा, अरे यार भांचा, माँ कसम जी, इसको मैं लिया हूँ, आज गांव में आया था उसी के पास लिया हूँ। आ त हमर नंदिया बइला ला कोन ले गे रे? धरती निगल लिस धुन आसमान खा दिस? अब ओ सबको तुम ही लोग जानोगे भांटो, काबर कि मैं बिहिनिया के निकला हूँ, तेन अभी घर आ रहा हूँ। चुपचाप चिंगू के नंदिया बइला ल दे रे, वो बिचारा रो रो के हलाकान हे। उड़ी बाबा, अब भांचा रो रहे हैं तो दे देता हूँ। वैसे भी भांचा भौचरा को दान देने से पुण्य का काम होता है करके सुना हूँ, दे देता हूँ, कोई बात नहीं। वाह, मोरे नंदिया बइला ला मुही ल देवत हे, अउ वहाँ दान पुण्य करत हों कहत हे। वाह गा कंस मामा। ए मामा! ये दाई वो। उड़ी बाबा, एकदम जोर से डर्राया हूँ भांचा। ये टूरा हे ना, बिचारा ला रोज रोज अइसने डरवाथे। उड़ी बाबा, माँ कसम भांचा, अभी भी मेरा दिल धुकुर धुकुर कर रहा है भांचा, ऐसा टाइप के मत डरवाया करो यार। तोला हद भर किथों रे साले, वइसन मत डरवाय कर किके, त तोला समझ नी आय। एक आध दिन पड़ही ना, तब समझ आही तोला। ले छोड़ भांटो, भइगे, होगे, होगे। ये टूरा के थोथना काबर ओरमे हे? कइसे बे, का होगे तोला? ये मामा ह मोर नंदिया बइला ला धर ले हे, अउ ओखर एक पार के सींग ला टोर दे हे। चुप बे, तोर तो नंदिया बइला ह अंगना म ठेठरी खुरमी खात हे बे। तो जब मैं बता रहा हूँ कि मैं खुद लिया हूँ करके, तो ये लोग मेरे बात को नहीं पतिया रहा है। वाह, सही में अंगना म ठेठरी खुरमी खात हे भइया। त बे, काला देखथस? चलो रे, नंदिया बइला मन अब भूख मरत होही, चलो ओमन ला ठेठरी खुरमी खवाबो। अरे आ न रे उड़ी बाबा, अब मोर पेट में ठेठरी खुरमी घुसर गे, अब मोर एक बीता पेट में फुल एनर्जी आ गे हे। अरे आव न रे, तीनों को तीन बार हराऊंगा, एक साथ हराऊंगा कहत रहे ना, आगू में त आज साले चुंदिया चुंदिया के नी मारों त मोरो नाम ला बदल देबे। भइगे बे, जादा झन चिल्ला, नहीं ते सबो ठेठरी खुरमी निकल जही। अरे आव न रे, आव, आ, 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 ही, आ, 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 तोल कोटना म पानी पियाहूं। अरे काबर कुकुर माकर बरोबर नरियात हव रे, साले चुपचाप बइठो नहीं रे। तोला कहीं प्रॉब्लम होथे का रे? हमन अपन मुंह म चिल्लाथन, कइसे रे पुर्रू? भइगे बे, अब नइ नरियान, नहीं ते कुकुर माकर हरे किके एकाध झन बाहरी के मुठिया म फेंक के मार दिही। कोनो रे साले हो, सोटानंद के बाड़ी कुतिया बरोबर नरियात रहो तेन हरे। ते कोन ला सोटानंद के बाड़ी कुतिया कहे रे साले? छोड़ तो रे, छोड़ तो, ए साले ला आज नइ छोड़ों। आ त तोला धरे कोन हे रे साले? जा ना, तोला कोन छेके हे? आ, धरो ना त भाई, एमन तीन झन हे अउ मैं अकेला हों रे, मोला कुटकुट ले चटनी कस पीस डरही। भांचा, लगता है ये सन्नाटा नरिया रहा था, इसलिए चिढ़ गया ये। देख भाई, अगर कोनो ला भूख लगत होही, त जाओ हमर घर खा के आ जाओ, लेकिन ये कुकुर बरोबर मत नरियाओ यार। अउ चिल्लाओ ना बे, चिल्लाओ ना, कतना चिल्लात रहे हो तेन। अब नइ चिल्लान भाई, जतना के नइ चिल्लान ततना के कुकुर बना डरे हे। चलो ना बे, बैला दौड़ हो जाए। मैं कंपटीशन में भाग लेथों भाई, ए उड़ी बाबा ल यूं हराहूं, यूं, यूं। उड़ी बाबा, साला तुम लोग जानबूझ के टकराया है। या दई, जानबूझ के कोन अपन मुड़ी ल फोड़ही रे सारा। ये दाई ओ, एकदम जोर से लगिस हे। जल्दी थूक ममा, नहीं ते बन भैंसा बरोबर सींग निकलही, जल्दी थूक। वाह, मैं तो आगू ले थूक डरे हूँ, अब तो उड़ी बाबा के बड़े बड़े सींग निकलही। ओए, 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 ओए। का बताओं रे, आज सब्बो झन ला आना रिहिस रे। ओहो, सोवन तो देव यार। दाई ओ, दाई, लान तो मोर बर ओरिजिनल गाय के दूध के चाय लान तो वो। चाय ला बाद में पी लेबे, जा पहिली तोर दीदी ला तीजा लाए बर जा। अरे उठ ना बेटा, जा तोर दीदी ला तीजा लाए बर। दार भात कढ़ी, चंदा अउ मोर मया बढ़ही। अरे उठ ना रे, यहाँ दे सूरज नारायण बगबग ले उग गे बेटा। अरे यार, ये कोन हरे बिहनिया बिहनिया नरियात हे तेन ह गा? चुपचाप सोवन तक नी धके, एकात कनी सोई जाबे ते। मैं निपोर नहीं, चुपचाप आँखी कान ला मुंद के सोवन दे भैया, अइसन नी बने। ये रोगहा है ना, अइसे नी उठे, एला परेशान करबे तभे उठी। ले निरमा ले, साबुन ले, हाँ हाँ, ले लो ले लो, 10 के निरमा 20 में, 20 के निरमा 40 में। अई अई अई, भोरहा हो गे, अइसे में मैं पकड़ा जाहूँ। ले लहसुन, ले लहसुन, 40 रुपया पाव लहसुन, बड़े बड़े लहसुन ले, एक पाव लहसुन में आधा किलो गोंदली फ्री। अब तो उठ जा रे तोरई मुँह के। ये निपोर मन ह नहीं, अच्छा बिहनिया बिहनिया ले आके नरियाय के शुरू कर देथे। हाँ, आलू ले, भिंडी ले, रमकेरिया ले, अउ संग में पताल ले, हाँ, धनिया ले, मिर्ची ले, अदरक ले, लहसुन ले, गोंदली ले, अउ आलू ले ले। का बताओं रे, आजे सब्बो झन ला आना रिहिस गा, एक एक दिन करके आतिस नहीं, ये निपोर मन ह चैन से सोवन तक नहीं दे। ले संदूक ले, पेटी ले, चाउर धरे बर बड़े बड़े पेटी हे, खोल कथरी धरे बर एकदम बड़े जन संदूक हे। ले संदूक ले, पेटी ले। अरे यार, का मुसीबत हे। अरे चैन से सोवन देव यार, एकदम हलाकान करके रख दे हो। अब ना एकदम कान में अंगरी ल गोंज के सोहूं, तहन कखरो आवाज नहीं सुनाय। हाँ, कबाड़ी, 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 कबाड़ी वाले, कबाड़ी वाले, कबाड़ी वाले, कबाड़ी जी, कबाड़ी, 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 कबाड़ी वाले आगे ना भैया, कबाड़ी, कबाड़ी, कबाड़ी। हाँ, पुराना मोटरसाइकिल ला लेथन, पुराना कूलर ला लेथन, पुराना टीवी ला लेथन। कबाड़ी जी, कबाड़ी, कबाड़ी, कबाड़ी। पुराना हेलीकॉप्टर ला लेथन, पुराना रेलगाड़ी ला लेथन, पुराना बस ला लेथन। कबाड़ी जी, कबाड़ी, कबाड़ी, कबाड़ी। का बताओं रे, आज सब्बो झन ला आना रिहिस रे। ओहो, सोवन तो देव यार। पोंपू, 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 डबल रोटी, डबल रोटी, पोंपू, पोंपू, पोंपू। आज चैन से सोवन नहीं दे रे, अब उठे ला लगही तइसे लगथे। ये दई, ये टूरा उठत तइसे लगथे, अब भागे जाए। आज तो चैन से सोवन नहीं दीस। दाई ओ, दाई, लान तो मोर बर ओरिजिनल गाय के दूध के चाय लान तो वो। चाय ला बाद में पी लेबे, जा पहिली तोर दीदी ला तीजा लाए बर जा। वाह, अतेक जल्दी तीजा आ गे वो? हाव, हाव, जात हों दाई, बस 43 मिनट रुक जा तहन जात हों। ये सुन तो भाई, का नाम हे, भुलावत हों यार। हाँ, सुनत हन भाई। का नाम हे, कइसे भुलात हस गा? ये कोड़ो बोड़ो गाँव ले आहे, तिकर घर कदे करा हे जी? ये कोड़ो बोड़ो गाँव कदे करा हे जी? हमन तो अइसन गाँव के नाम पहिली बार सुनत हन। गंडई ले सोझे आबे आय, ओ उक्ती डहन मुँह करके, ओखर बाद एक कनिक 180 की स्पीड में चलाबे नहीं, तहाने 5 एक मिनट में छुईखदान पहुँच जाबे। छुईखदान पहुँचे जस्ट ना, ओखर बाद सोझे फेर आबे, तहाने फेर खदबित खदबित चलाबे, तहाने फेर एक कनिक बाद खैरागढ़ पहुँच जाबे। अब खैरागढ़ पहुँचे, तहान रक्सहूँ कोती मुँह करके तहान फेर जाबे। फेर गेस तहान खैरागढ़ ले खदबित खदबित जाबे, तहाने फेर वापस आबे खैरागढ़। खैरागढ़ आबे नहीं, तहाने रक्सहूँ कोती मुँह करके फेर वापस जाबे, तहाने एक कनी जाबे नहीं, तहान उहीच मेरन हे हमर गाँव ह। त तोला रद्दा ल पूछिस धुन गाँव ल पूछिस रे साले पगला। अरे भइगे भाई, रहन दे, अइसन गाँव नइ जान सकन रे भाई। तोला काखर घर जाना हे केहेस गा? अरे यार, भांटो के नाम ह सुरता नइ आत हे यार। का जी तो नाम हे, एकदम मुँहच में हे गा, लेकिन सुरता नइ आत हे। कस रे साले बइला, ते गांव आए हस अउ नाम ला भुला गे हस रे। ते का हिसाब से गांव आए हस बे? का करबे भाई, ये मानुष तन चोला अइसने ताय भाई, एक कनिक में भुला जथे भाई। त हमन ला सुरता रहिथे त का हमर मन के जानवर तन चोला ए रे साले? मैं ओला कइसे बताहूँ मोर भाई, तुमन का मनखे हरो, का जानवर हरो, धुन अउ कहीं हरो, ओला तुही मन जानहू रे भाई। नहीं, ते बोलना का चाहत हस बे? हमन नी भुलान, मतलब हमन जानवर हरन रे? मैं कब तुमन ला उसने केहे हों भाई? मैं तो खुद दूसर गांव के हरों यार, मैं तुंहर संग कहाँ पंगा लेहूँ भाई? नहीं, ते बोलना का चाहत हस बे? तोला कुत्ता कमीना भैरा बोलना चाहत हन भाई। बस यार, कुत्ता कमीना बस बोलना चाहत हो, अउ कहीं बोलना हे त बोल लो ना भाई, मैं ते मेर बइठेच हों यार। जा बे, वो बिचारा ला सगा घर ला देखा का। ये मितान ला तो सगा के का नाम हे, उहू सुरता नी हे भाई, काला सगा घर ला देखा का हो रे? अरे ओ का तो नाम हे गा, सुरता नी आत, एकदम मुहुच में हे। हाँ, चैतू मन घर गा, चैतू, चैतू, चैतू। हाँ, आगू डहन जाके डेढ़ी हाथ मुड़ जाबे, एक कनिक जाए के बाद आगूच में बड़े जन घर हे ना, तिही हरे चैतू भैया मन के घर। बहुत बहुत धन्यवाद भाई, ले मैं जात हों आय, दया मया बनाए रखू भाई। हव हव मितान। पाँव परत हों भांटो। खुश रहा मोर सारा। कइसन बेरा कट डरे जी, तोला तो बहुत बेर के निकले हे कहत रिहिस हे। ओ ना, आराम से आए हों भांटो, तेखर सेती लेट हो गे गा। मोला तो कुछ अउ लगत हे, दाल में कुछ काला हे रे सारा। हमर घर के दार ह तो पूरा काला हे भांटो, ते कुछ काला हे किथस? ओ दार ल नी कहत हों रे सारा, ते उती गे रहे नहीं, एला बता। अरे नइ गे हों गा, इहाँ फूटे कौड़ी पइसा नी हे, अउ ते ह उती गे रहेस किथस। नहीं, नहीं, गे रहेस साले, मोर करा लबारी झन मार। माँ कसम गा, नइ गे रहेंव, ते पतियात नइ हस। ले, ले, नइ गे हस, कसम वसम मत पार। अउ सब बढ़िया रे मोर सारा? हव, सब बढ़िया गा। बस ये दे धान निंदई में ना कनिहा टूटे परत हे भांटो। कतेक पन टूट गे हे रे? एकात कनिक धरे हे धुन टूटनेच वाला हे? वइसन वाले टूटे नइ कहत हों भांटो, निहरे निहरे कनिहा पिरात हे कहत हों गा। हाँ, अच्छा, अच्छा, ओ वाले के हे। वइसन तो हमू मन कमाथन रे, लेकिन हमर तो कनिहा ह नइ पिराय। तुमन सियान जात नो हरो गा, अब मैं लइका जात हरों, त मोर कनिहा पिराथे। उड़ी बाबा, अरे छोटे, तू कितना बेर आया रे? ये दे अभी तो पहुँचे हों भैया। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, ठीक। चल घर जाबे, तहाने दीदी ला छोड़े बर आहूँ नहीं, ते दिन तहूँ आ जाबे। उड़ी बाबा, मैं नहीं जाऊंगा छोटे, वो दाई मुझे एकदम बखानता है यार। अब नइ बखाने भैया, अब बदल गे हे, मस्त बात करथे मोर संग तो। फिर भी नहीं जाऊंगा छोटे, मेरा पेपर चल रहा है। भांटो, दीदी ह कहाँ गे हे गा? अतना बेर हो गे आए दिखत नइ हे। तोर दीदी ह तो नहाए ला गे रिहिस रे, अतेक बेर हो गे नहाए नइ हे रे। मैं जानता हूँ भांटो, दीदी एकदम जी परहिन है, एकदम बेर में नहा के आता है। मामा, कइसे मामा, अकेला आए हस, मामी ला नी लाए हस? कहाँ के मामी भांचा, मोर तो बिहाव नी हो हे। वाह, एक झन संग गोठियात रहे, तेन ला लाहूं कहत रहे, अभी तक नी लाए हस मामा। चुप चमरा, नहीं तो एक आध दिन मार खवाबे मोला। वाह, तिही तो कहत रहे मामा, प्यार करने वाले कभी डरते नहीं, हाँ डरते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं। अइसने की की के मामी संग गोठियात रहेस, मैं नी जानहूँ, मैं तुही मेर बइठे रहेंव तीर में। अब भइगे, चुप, चुप, चुप भांचा, बस अउ मत बोल यार। अउ वइसे घलो कहत रहे मामा, अगर नइ मिलबे त चना के झाड़ में फांसी लगा के मर जाहूं कहिके। अरे यार भांचा, होगे ना गा, का ते नागमनी निकाल के मानबे का? मामा, मामा। हाँ भांचा, बता ना, अउ का होगे? मोला 5 रुपया दे ना, कुरकुरे खा के आहूं। अरे यार भांचा, मैं तो चिल्हर पइसा ला धरे बर भुला गेंव यार। हाँ, त चिल्हर नइ हे त नोट ला दे ना मामा, मैं 5 रुपया के खा लेहूं अउ बाकी ला वापस कर देहूं। अरे दे दे ना रे सारा, अपन भांचा बर वतना भी नइ कर सकस। अब मैं तोला कइसे बतांव भांटो, मैं खुद एको रुपया नइ धरे हों गा, कमाए ला गे रहेंव तेन ह अभी ले पइसा ल नइ दे हे भांटो। कइसे बे सारा, दे ओला, खऊ खाए बर पइसा दे ओला। उड़ी बाबा, अरे भांटो, छोटे के पास चिल्हर नहीं होगा गा, इसलिए नहीं दे रहा है। जाओ, मेरे नाम से खा लो, मेरा तो उधारी खाता चलता है। हाँ, ठीक हे मामा, अउ 10 रुपया खाहूं आय मामा। पूरा दुकान भर के खई खजाना को खा लो ना भांचा, मेरा क्या जाएगा, तेरे बाप का ही जाएगा। क्योंकि उधारी को वही पटाता है, मैं तो नहीं पटाता हूँ। अरे मोर भाई, कब आए रे मोर भाई? पाँव परत हों दीदी। खुश रहा, खुश रहा मोर भाई। ये दे, अभी तो आए हों दीदी। अब्बड़ दिन हो गे रिहिस रे तोला देखे, अउ हमर घर ला तो नइ देखे रहे रे, कइसे आगे? ओ चौक में बइठे रिहिस हे, तेन भइया मन ला पूछे हों दीदी, उही मन ह बतइस हे बिचारा मन ह। चल त भात बासी खा ले, कतेक बेर के खाए हस न कतेक बेर के। नहीं दीदी, अभी घर ले जस्ट खा के निकले हों। देख रे भई, दीदी मन घर गे हों त खाए बर तक नी पूछिस कि झन किबे। अरे, ओखर बर टेंशन झन ले दीदी, नइ बोलों मैं हा, वइसे टाइप के आदमी नइ हों मैं हा। ले जाव त निकलो, सांझ मत करो। हाव, चल भाई जाबो।